संगी हो, पतंग उड़ाय सिखाथन, देखत रहा। चलो। त संगी हो, बिलासपुर के रहेन ते काका आगे, अउ कोन लाय देखा, जेठ, जेठ, जेठ। सब संगी हो ला बिहनिया के राम राम। अउ आज के मोर ब्लॉग में स्वागत है संगी हो। अउ काहे मैं एती तेती व्यस्त रहे, तेकर वजह से मोर डेली नहीं हो पाथे ब्लॉग। का के काम हो जाथे, थोड़ा आराम करे ल पड़थे। अउ संगी हो, मैं तो सुबह सुबह उठ के फ्रेश व्रेश हो गया, ब्रश करके नहाय नहीं हो भाई, काबर के ठंडा भी है अउ थोड़ा काम भी है। अभी हमन ला फिलहाल एक जगह जाना, जिहाँ छट्ठी में बाजा टेंट लगान, उहाँ ले फोन आगे के बाजा चालू करे जाना भाई। त फिर चलथों भाई, फ्रेश होथे, देखा तो फ्रेश होय के नहीं, फिर चलबो। अउ सब संगी मन ला मकर संक्रांति के बहुत बहुत शुभकामनाएं संगी हो। लाड़ू खा लिहा बने, अउ सेमी साग खा लिहा। त मोर भाई देखा तो फ्रेश होय के नहीं, ओकर बाद फिर चलबो जिहाँ ला हमन ला बाजा चालू करे जाना है। अउ संगी हो, सुबह सुबह उठे के बाद मोला का देखे ल मिलत है, आप मन भी देखा। का दिखिस संगी हो, कमेंट करके बताइहा। ए ह दिखिस हे हमर घर फेर चलत हे अंगाकर रोटी बनाए के तैयारी, देखत हा चूल्हा, I mean to से छेना टोर डारे हे, चलत हे उनके तैयारी। मस्त बड़का बनत हे, आजो लगत हे यार। त भाइयो लगभग रेडी हो जाथे, फ्रेश होके ओकर बाद चलबो हन बाजा चालू करे संगी हो। पूरा धुआं धुआं कर दे अंगना भर ला हमर, अति ठंडा लगत हे बाहर में। त हमर बड़े बहनी देखत हा गरुआ के दूध निकालत हे संगी हो। बच्चे को रुलाया बांध के कहत हे, काबर के काम ला मैं नहीं करों, तेला करे ल पड़थे बेचारी ला। मैं तो रेडी हो गए यार, लेकिन मोर भाई अभी तक रेडी नहीं होय, काबर के ब्रश व्रश नहीं करे हे, लेट में भी उठिस तेकर टूरा हे। अउ मैं सामान वामान धर डारेन, जे जे हमन ला लेके जाना है, काबर के खऊ पर्दा लगाना है हमन ला। कल के लगाते रहेन, त एक खका में रहिसे त, अउ ब्रश करके आत फिर निकलबो टूरा हे। संगी हो, बाजा चालू करके आ गेन। अउ मस्त घर में रोटी बनत हे, ये ला पलटात हे, देखत हे, लेकिन पलटाय नहीं बनत हे। अरे, आज के रोटी तो क्रैक जेक होगे जी, पूरा जी, देखत हे, गड़बड़ी होगे, मिस कॉल होगे पूरा। चिरई उड़ियात हे यार, अधिकन देखत हे एकदम। अहो नोनी, हाँ हे, सुबह सुबह रोटी कैसे बनथे तेला देखे। संगी हो, हमर रोटी बन गे, घामो हो गे, तब रोटी खावई चलही फुल। भाई ह तो दुकान ती गए, फिलहाल मैं खा लेत हूँ। हमर बाबा खाय ल भिड़ गए हैं, पर आज के मैं थोड़ा धुर्रा फुतका ज्यादा होगे, टूट गया यार, पलटा के रहता। अउ फूलगोभी सब्जी बन गे बढ़िया, त खाबो, ओकर बाद चलबो छट्ठी घर ती नाश्ता करे आज। अउ खाए हो जाए ल पड़ही। त रोटी खाथन, फिर जाबो नीतीश ला बलाहा, ओकर बाद चलबो फिर। त संगी हो, बहुत लेट के बाद हमन नाश्ता टाइम तो हमर निकल गे, अउ अब जात हन हमन खाना खाए। सीओ भैया मिल गे रिसे, वो चल दिस, लेकिन हमन अभी खाना नहीं खाएन, त खाना खाए जात हन। मोर संग म हे नीतीश बांगड़ू, महेन, एमन बहुत टाइम हो गे रिसे, लेकिन नहीं गे रिसे, तेकर वजह से दुनों को जात हन के संग। अउ भाई ह कलेक्टर देखे चल दे हे, अब मॉल भेज दे हूँ, आवास में फार्म भरे बर, अउ तीन ती गाड़ा काम भी गाड़ा हमन जात हन खाए। त देखथन का का साग भात बने हे, त नाश्ता तो छूट गया हमर आलू गुंडा हा। चलथन फिर। तहन पहली घर ला क्रॉस कर डारेन, अब दूसरा घर के नंबर, काबर के पहली वाला छट्ठी घर म नहीं गएन हमन, अब दूसरा घर जात हन। काबर के इहाँ बहुत भीड़ हे, त उहाँ खाली होही, त उहाँ दबा लेबो हमन। त संगी हो, हमर खाना पीना तो हो गे, लेकिन अभी हमन ला जाए ल पड़ही। कलेक्टर आत हे ढोरला म, सुने हन, त कलेक्टर आत हे, त जाबो घूमे, काबर के भाई हे चल दे हे। अउ एमन तो स्कूल नहीं गए, हमन ला जाना रहिस 12 बजे, पर मोइल घूमे जाए ल पड़ही कहत हे, त सीधा जाबो ढोरला। संगी हो, छट्ठी घर ले तो मैं आ गे ना रहा, अम्मा हा हमर इहाँ कलेक्टर आए तो आवास वाला फार्म भरे गए हे, लेकिन फोटो ल भुला गे यार, मोला फोटो छोड़ जाए ल पड़ही ढोरला स्कूल। त फिर चलथन फिर खोज खाज के फोटो, काबर फार्म भरना जरूरी हे भाई, गरीबी रेखा म आथन गड्ढा करेन भाई हमन, त फोटो मिलही फिर चलबो ढोरला। नया कलेक्टर आए, दर्शनो हो जाही कोने त। त संगी, हमन बिलासपुर के रहेन ते काका आगे, अउ कोन लाय देखा, जेठ, जेठ, जेठ। अउ देखा त लइकन कैसे चढ़त हे, जेठ, जेठ, बेटवा, जेठ, जेठ, जेठ। अउ मोरे गाड़ी म चढ़ा दे जेठ ला यार, देखा रे जेठ, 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 जेठ। आजा, आजा, आजा। अरे। नीतीश करा घुल मिल गे बहुत ज्यादा। ए, चाबी ही बोला थे टाटूरा। आ जेठ, मोला चिन्हे रे, तोला बिलासपुर में बैठे रहे न बे। जेठ, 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 चिन्हे के नहीं रे, मुन्ना है मुन्ना। जेठ, बिलासपुर से आया मेरा दोस्त। कल्लू डॉन नहीं, जेठ। इज्जत से नाम है जेठ। चाबे मत रे, नहीं। तार दिस देखा, नोनी खुश हो जाते पूरा। जेठ की दे नोनी, जेठ कही। जेठ के कति भागत हस रे। संगी हो, जेट कराए के बाद खेल लेबो, अउ मोला मिल गे फोटो अम्मा के, फिर चलथन, कलेक्टर आगे, तभे हमर काम होही जल्दी। तो संगी हो, कलेक्टर नहीं आए हे, आ रहे हैं तो काम हो गए, लेकिन अभी डांस होथे, डांस देख लेथन कलेक्टर के, पता नहीं कितना टाइम आही था। तो संगी हो, कलेक्टर नहीं आथे तब हमन निकलबो घर। ए, लड्डू ब्रो। मतलब नहीं होथे तेकर वजह से। तो चलथन फिर घर। हमर गांव के लइका मन आए देखे, दे दे बुतरू मन आथे ते मन। पर जाथन हमन संगी हो। तो संगी हो, मैं स्कूल ले आ गेन घर। अउ घर आते साथ का देखे ल मिलत हे? मोर दोनों बहिनी मन बारी में भिड़े देखत हा। पूरा यार हमर कोला ल गरुआ खा दिस भाई, भगवान कसम अतीच। टमाटर समाटर, ओही तो कोला के टमाटर समाटर सब ला यार पूरा। देखा तो सरसों भाजी मस्त फूले हे। एहू तरी सब्जी लेकिन खा दिस यार पेल पेल के, बहुत रूंधे रहे, बहुत मेहनत कर रहे हैं। पर हमर किस्मत खराब अरे हे। जेठ कहाँ हे तो? तो देखथन संगी हो, फिलहाल अभी थोड़ा फ्रेश व्रेश होथन, ते कल शाम के हमन ला फिर टेंट लगान तिहा कुछ कुछ काम कर जाल परही। लइका कुकुरेच करा खेलहूं का, देखत लइका सन धर देथे पूरे। चाप दी रे, चाप दी। चाप, चाप, हमला कर। तेरे कुकुर ला तो देख तो। अरे, अरे, अरे। आ नोनी, आ वही बन के रे। संगी हो, रुद्रा के अम्मा मन लाए हे पतंग, लेकिन मैं खेले थों फिलहाल कबक मकर संक्रांति हे, उड़वान तो नहीं है, ऐसे भी आधा अधूरा है। तो लइका मन उड़वाही, ये बांगड़ू मन। ओए, के पतंगे नहीं उड़ियाथे, देखा तो पतंगे नहीं उड़वा सकत हे, कैसे उड़वाथे देखा। त लइका ला रोवावे नहीं, जिया से ते ला गारी खवावे। अउ अकेला अकेला का मूंगफली अउ लाडू खात देखा था। संगी हो, पतंग उड़ा सिखाथन, देखत रहा। चलो। आसे के नहीं? देखो लइका आथे पाछू में। आओ, आ जाओ, आ जाओ। चल, जा रे। चल, दौड़, दौड़, दौड़। अरे, जा, जा, जा। अरे, देसी मन भागत चलो। ओए, उड़िया गए। संगी, हमर पतंग सटक जात हे। तो संगी हो, लइका देखा था, नहीं उड़ियाथे, तब जबरदस्ती उड़वाथे पतंग ला, टोरबो कहाथे, पूरा लइका ला देखा था। तो संगी हो, पतंग वतंग उड़ियाए के बाद हमन जात हन अभी तेल डलवाए टंकी, पेट्रोल टंकी। हमर गाड़ी काबर के हमन ला कल जाना है, I mean to से राते के निकलना भाई मैं, हाँ, कहाँ निकलना है यार? हाँ, पेंड्री तालाब जाना है, तो हमन तेल डलवा जाथन। फिर कल बहुत मजा आई भाई, कल फिर जात हूँ दूसरा बार मैं पेंड्री तालाब, जेमन पेंड्री तालाब वीडियो के देखे बर इच्छुक होइहा, बिल्कुल चैनल लाइक शेयर सब्सक्राइब में बने रहिए। तो चलथन फिर पेट्रोल पंप, फिर डलवाबो पेट्रोल, फिर जाबो घर। तो संगी हमन फाइनली पहुंच गए हैं पेट्रोल पंप, अउ डीजल डालत हे, ओकर बाद फिर निकलबो घर हमन। भैया, भैया, वही रो। हाँ, संगी हो, हमर तेल डल के मिल के बिल will, अउ मिल के बाकी चिल्हर पैसा हो मिल के, अउ सेठ के मैं टंकी लगा दे रहे हूँ, फिर चलथन घर अब। तो संगी हो, हमन ला पानी की सुविधा मिल गया था। भाई ये गाड़ी वाला क्लीन करा थे पूरा, देखा था, मौका का फायदा उठाया जाएगा। तो संगी हो, पेट्रोल पंप ले तो आ गए ना, अब खाना चला था, काबर के जल्दी सोना है, तेकर वजह से मोला। और हमारे यहाँ सब्जी में बने भैया सेमी और चावल, थोड़ा सा बस खा, काबर मैं कुछ कुछ खा रहे हैं, तेकर ले, तो खाए के बाद मिलता है। तो संगी हो, फाइनली मैं खाना वाना खा दे रहे ना, मोला जल्दी काबर के सोना है, कल पेंड्री तालाब जाना है रातों रात, काबर 2-3 बजे। तो फिर आज के ब्लॉग ले मेरे खत्म कर देथन। I hope कि आज के ब्लॉग तुमन ला अच्छा लगिस होही। तब मिलथन फिर कोई नया ब्लॉग में। सब दोस्तों मन ला जय श्री राम, गुड नाइट, बाय बाय।